अरे गोड़ लगी हो बाबूजी। खुश रह ये देवर बबुआ। का हाल चाल बा? अरे समाचार ठीक है बा, समझ ली कि मत से पूछ जाइए आप। अच्छा चुनरिया ओढ़नी है। हाँ तो तू समाचार पूछल यानी एक भौजी खड़ा हो गई अन्ना ओढ़ती तो ना पूछत ना। बाहर आए रे जबान। सही लोग खिस्सा कहले बा देहात में कि बनला के सार मिले बिगड़ला के बहनोई ना मिले। ठीक है बात कहला। हाँ जी। अब चुनरी ओढ़ लहनी बताई ना चाची हाँ तो कहता नहीं कि गोड़ लगी है भौजी। चुनरिया ऊपर से ना ओढ़ नहीं तो ना गोड़ लगल हमरा। ना ना रो ब्याह जी लगन लागत रहनी ऊपर से। अच्छा अच्छा तो देखिए चुनरी में बड़ा गुण बा। ए चुनरी में ओ गुण बा कि पहले बार जब मांगी में सिंदूर पड़ेला पति पत्नी का रिश्ता जुड़ेला वो बड़े ये चुनरी के गठजोराव होला। ए चुनरी में ये गुण बा। एक और ही गुण बा है ना पश्चिम गोरखपुर के आगे। सुर बाबा अरे कहाँ का सामान है, कहाँ जाई रे? सामान कहीं को कर लगी तेरा बाबूजी का करेजा में जाए। कोड़ा में ना जाई करेजा में। सामान लागत है इनका तनी गमछा न होला इनका सामान लागत है। यही रह से धरती माटी में मिल जाता रही। अच्छा अब कैसा लागत है? अब देखबा तारा बाबूजी तेरे लागत नहीं। अब करो तो निर्मला काका है काका। अच्छा जिया बच्चा जिया बच्चा। अब देखी पगड़ी बहला में तो काका मानता रे। चलो ठीक बा कोनो बात नहीं के। माई के दरबार में चले के बा। आ कैसे कहे के बा? कैसे? तब रहे परिसवा माई हो भइले गावनवा। रहे परिसवा माई हो भइले गावनवा। कहू न भइले माई कहू न भइले माई गोदी में लालना। कहू न भइले माई गोदी में लालना। माता बहन हमने के पूजा पाठ करे जब जानी जा माई के स्थान में तो हमने के यह कहिले जा कि हे दुर्गा माई हे काली माई हे सती माई हमार सुहाग बन रहे हमार बेटा बन रहे हमार नाती बन रहे। लेकिन अगर वो पूजा करे मरद जाता रहे वो इतना ना कही है। वो कहे कि हम भी ठीक रहे हमारे परिवार ठीक रहे हमारा तनख्वाह बढ़ जाओ और तनख्वाह भी बढ़ जाए और हो सके तो एक और बीवी मिल जाए तो उसको भी मैं काम चला दूंगा। मर्दी बात कही है लेकिन मेहरारू ऐसा चीज बाड़ी जो अपना सेनुर के सलामत मांगे कि सुन ले कि माई राग महिमा महान हो
दिन दुखियन को मैया रखिले ध्यान सुनी ले कि माई और महिमा महान हो आ दिन दुखियन पर मैया रखिले ध्यान हो सुनी ले कि माई और महिमा महान हो दिन दुखियन पर मैया रखिले ध्यान हो सुनी ले कि माई ए महतारी अब हमारा गांव नगर के ताना सहल लेके जा अरे ये माई तरह से का कही निर्मला यादव ये बड़ा ऊ हो गई बाड़ी केकर बात कितना सुन सुन बर्दाश्त करत तारी उतना केहू मर्द के क्षमता नहीं खे माई तोहरे आशीर्वाद हो तू आशीर्वाद बनौले रहू तो निर्मला यादव जिंदाबाद रही है आए माई तो कहल न जाला ये माई गांव भर के ताना कहल न जाला ये माई गांव भर के ताना कहू न भइले ये माई कहू न भइले ये माई गोदी में लाल नवा कहू न भइले ये माई गोदी में लाल नवा राजेश सहानी जी 51 रुपया के पुरस्कार दिले बनी भगवान से शुभकामना रही ए धरती के जय जयकार रही जानतनी मनोज साहब एक बात यह धनंजय यादव अच्छा ये नहीं खा जानत बतिया हो अच्छा यह धनंजय यादव हाँ बियाह भइले 11 साल हो गए 11 साल हाँ अब भाई एको लड़का भइल नहीं खसन ना ये कहले निर्मला जीरो में झाल बजाबो तनी हाँ। अरे वो सामाजिक में के हम मान ली कि एगो सदस्य बानी बानी आ एगो काम रे वस नहीं के हो पाओ हाँ हम धत्तरी के कौन काम हो कौन काम आ त तनी के ओझा सोखा मिले तनी झरवा फुकवा देती हमरा के तू का है उ कहे हाँ त लइका फैका हो जाए अच्छा इनहू के पापा बने के बड़ा लालसा बा हाँ इनका के लेके आईनी हाँ। धनंजय यादव हाँ इहो जिला गोपालगंज के निवासी हूँ हाँ लेकिन इनका सीधे है ना और घर पर ही। दियर में हाँ दियर में है ना लेके आईनी आपके कहीं अगला बगला कहीं तेगालवा बाबा रहेले हाँ इन्हें कहीं रहेले तेगालवा बाबा लेकिन वो दिन भेटा गई रहले हाँ हाँ लेके गईनी ई रहले अच्छा इनके मलकिनी रहली अच्छा दोनों जना के हमहू रहनी हाँ हम बहरी बैठ गईनी हाँ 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 इनके मलकाई रहली हां संदीप के बहनो रहली संगवा बहन है उ देखो हम संदीप के काहे के कहे जाई हम तारा मेहरारू के बुला के ले गई कह रहली तारे कह जा और बहनो रहली कह तारे धनंजय यादव रहले आ धनंजय यादव के पत्नी आ बोला के ले गनी तेगालवा बाबा के लगे को दहनी हाँ तेगालवा बाबा रात भर ओझैती कइले रात भर ओझैती कइले ऐया के हटा के हटा के तू ना रहल हो जा आई हो दादा हम तो नहीं तो बड़ा रहो सावर दिया सावर बाती मर दिया मंग दिया
जब कहला कि जे सावर बाती मर दिया मर के जाती इनके कोरेजे पे हाथ रोए ये ई कौन मंत्र हरे ई कौन मंत्र हो झाड़ फूक के भभूत बना के कहले कि ला धनंजय यादव ले जा ले जा खा लियो तनी मलकनी के तनी ढोड़िया के ऊपर लगा दी धनंजय यादव ने से लेके चलल है कहत रहते गाला बो के धनंजय अरे खाली भभूत पर विश्वास मत रखियो 11 साल हो गइल बा तनी हाथों गुड़ चलवई हो कैसे कहे के बा हमरो के माई बनाई दो ना तो कठिनिया के नैया छोड़ाई दो विजेंदर टेंट हाउस देवापुर निवासी भाई हमारे 100 रुपया का आशीर्वाद दिले बनी चौगुना कमाई रवा हो जाओ माई को आशीर्वाद बन जाओ एको दिन घरे मत रही मेहरारू के मुंह देख कर मौका ना मिले कमैला कमारे रवा खाली मुंह देखी नचनियन के नचनिया एक बाद आइलो कि हमरो के माई बनाई दो ना तो बधिनिया के नैया छोड़ाई दो तो लिखल विवेक सिंह हो माई के पाचरवा निकल विवेक सिंह हो भाई के साथ कर निर्मला यादव माई के भाजनवा कहू न भइले ये माई कहू न भइले ये माई गोदी में लाला कहू न भइले ये माई गोदी में लाला लास्ट में हनुमान जी का वंदना